से आगे चला। यहाँ से राइट ले ला, राइट राइट। यहाँ से सीधा सीधा सीधा। दिखा था ना, बस वही के अंदर ले चल। यही गेट के अंदर लेके चल। अरे रुको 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 रुको, बस बस रुको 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 रुको, यही जा रुको। हमरे देश के यह विडंबना है बेटा कि नेता लोग मंदिर मस्जिद बनावे में लगल पड़ा है और हमरे जैसन माँ बाप अपना बेटा और बेटी के इंजीनियर और डॉक्टर बनावे में लागल पड़ा है। लेकिन केहू अपना बच्चा लोग से ही ना कहेला कि इंसान बना और इंसानियत का रक्षा करा। माफ कर दे बेटा हमरा के, तोरा जैसन इंसान जे इंसानियत की खातिर जिएला, गरीब और मजलूम बच्चन के सहारा बनेला, ओकरा पे शक कहीं नहीं, तोरा पे चोरी के इल्जाम लगौनी, चोर कहनी तोरा के। माफ कर दे बेटा हमरा के, माफ कर दे। अरे सलाम करतानी हम उन तमाम ऑटो वालन की जौन अपना मेहनत की कमाई से कुछ पैसा लक्ष्मी सहारा ट्रस्ट में जमा कर ले ताकि जरूरत पड़ला पे गरीब और अनाथ बच्चन का परवरिश होले, उ लोगन के इलाज में खर्च होला और अनाथ बच्चन के सहारा मिलेला। सलाम बा उस सभी ऑटो वालन के, हमार सलाम बा। डॉक्टर लड़का से शादी करके हम अपन भविष्य के उज्जवल कई चाहत रहनी, बाकी दोसर के भी भविष्य के उज्जवल करे खातिर राउर भावना देख के तो हम राउर कायल हो गए नी। हमरा खातिर रहुआ परफेक्ट दिल्हा बाड़ा और हमरा खातिर परफेक्ट घर जमाई। तमाची अभी न भइल संपूर्ण फैमिली, अभी मौका पर एगो सेल्फी तो बनता। तनी बीच में स्माइल प्लीज।